छवा महीना के सीता की गर्भवा हो राम दिहले बनवास राम दिहले बनवास चल चल लक्ष्मण ओही वृंदावनवा हो जहाँ बड़ी भौजी तोहार जहाँ बड़ी भाभी तोहार एक बने गईले हो दूसरे बने गईले तीसरे बने बनवा के बीच तीसरे बने बनवा के बीच बनवा के बिचावा में दुई गो लालनवा हो खेलले तीरवा धनुष खेलले तीरवा धनुष के कर हो नाती पर नाती हो के हवे पिताजी तोहार के हवे पिताजी तोहार राजा दशरथ जी के नाती पर नाती हो लक्ष्मण चाचा जी हमार लक्ष्मण चाचा जी हमार पिताजी के नाम हम नहीं जानिला गर्भ दिहले बनवास गर्भ दिहले बनवास अतना वचन लक्ष्मण सुनाहु न पवले बाहाँ धरिया गोदी उठाई बाहाँ धरिया गोदी उठाई चल चल बबुआ हो ओही वृंदावनवा हो जहाँ बड़िया तोहार जहाँ बड़िया तोहार ओही वृंदावनवा में सोने की मंदिलवा हो जहाँ सीता झारस लंबी केस जहाँ सीता झारस लंबी केस जाही के राम जी आंगन बीच खड़ा भइले सीता उलटियो ना ताकस सीता उलटियो ना ताकस फटती धरतिया सामाई बालू जाईती हो नाही देखती सनासार नाही देखती सा
फटती धरतिया समाई हम जईती हो नाही देखती संसार नाही देखती संसार छव महीना के सीता की गारवा हो राम